कहत रहे नी एगो तो नती के बेटा लाइटे नहीं खसे देत लागत ओकनी के टावर में पावरे नहीं खे पहले जाई जाके अपने बाबू से पूछियो ओकनी के टावर में पावर काहे नहीं खे रहा टावर में पावर आ गई टावर में पावर आ गई मेरा रू लाइट आ गई जा मेरा रू लाइट भाग गई जाई जाई पहले अपने बाबू से पूछी जाई जा मेरा रू फिर टावर में पावर आ गई जाई वो आवत रही जात रही जाई बाबू से पूछी बाबू ए बाबू बाबू का रे का चिल्लाता रे बकलोल साला पता ना तोर काना खाड़ी में जन्म भई खाड़ी में नानू हो अपना माई के हाड़ी में जन्म ले ले बानी साला बानर बोल इधर का करे बेटे बोल बाबू तारा टावर में पावर नइखा का हो हमार मौगी कलश जे जाकर अपना बाबू से पूछब जब वहाँ का टावर में पावर नहीं खे बाप रे बाबू का हो रे का कहे खिसिया तारो हई बिजुलिया ला सारवा लाइटा काट काट देता रे सन अच्छा हमार मौगी गरम हो गइल बिया पसनिया गइल बिया उहे कलसिया जे जाके बाबू से पूछे जे वहाँ के टावर में पावर नहीं खे रे तो यही साफ साफ काहे न कले हो कि रूमो पर लाइट काट दे तर सब बिजली वाला तो जाके ओकनी से पूछ कि ओकनी के टावर में पावर बा कि ना आके हमारे से पूछत रहे बाबू तेरा टावर में पावर बा कि ना भाग इस वक्त जो ओकनी जाके पूछ टावर वाले से जो ए भाई तारा टावर में पावर बा कि ना हो अरे हमरा टावर में पावर बा कि ना तारा वैसे का लेबे देवे के बा बे मर्दे हमार मौगी पूछलसिया अरे बढ़ले बड़ा वही लायक जाइए से भागा भागा लागत है यही जे कोनो दिक्कत भई से आगे पावर नहीं खे जात ठीक होतर भैया यही से लागत फाल्ट भइल लागता जे है सरवा बिजुलिया ला हमसन रे तनी का टावर में पावर काहे नहीं खे रहत रे जे हमार मौगी गरमा जातिया रे बकलोल तोर मेहदारू गमाइल व्यक्ति जान साला हमनी के टावर पावर बाकी ना वैसे तोरा का मतलब बा साला मुंहे में अर्थिंग डाल दे चल हट